बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलाम वालेकुम। मैं हूं डॉक्टर नादिर अली भट्टी। आप देख रहे हैं मेरा यूट्यूब चैनल डॉक्टर भट्टीज़ हेल्थ केयर क्लिनिक। आज ये वीडियो फ़ाइनल पार्ट है मर्दाना कमज़ोरी और उसके मतलब गलत फहमियाँ या उसके बारे में जो गलत फहमियाँ हैं, इसकी ये तीसरी और फ़ाइनल वीडियो है। इसमें मैं आपको इसके मुमकिन इलाज के बारे में बताऊँगा। कोशिश करूँगा कि आपको जो भी इसके इलाज हैं, तरीक़ेकार, असूली इलाज, इसके बारे में मैं आपको बताऊंगा। अगर आपने पहली वीडियो नहीं देखी यानी पार्ट 1 और पार्ट 2 नहीं देखा तो वो भी आप देख लें। इसके जो लिंक हैं आपको ऊपर आई बटन में मिल जाएंगे या डिस्क्रिप्शन में मिल जाएंगे। पहले आप वो देख लेंगे तो आपको पता चलेगा, क्योंकि पहली वीडियो में मैंने बात की थी कि मर्दाना कमज़ोरी क्या होती है और उसके कितने अक़साम होते हैं। दूसरी वीडियो में मैंने बात की थी और तफसील के साथ मैंने बात की थी। कोई 18-20 मिनट की वीडियो है जिसमें मैंने बताए थे कि इसके असबाब क्या होते हैं और जो भी गलत फहमियाँ हैं मैंने उसमें डिटेल के साथ बात की है। अगर आप देख लेंगे तो फ़ायदा होगा। और ये मैं कोशिश की है कि तीनों वीडियो को इस तरह बनाऊँ कि ये अपनी जगह पे मुकम्मल वीडियो है। तो इस वीडियो को भी मैं इसी तरीके से बनाऊंगा, लेकिन ज़ाहिर है वो इसमें डिटेल से बात नहीं करूंगा। अगर डिटेल से बात करूंगा तो ये बहुत लंबी वीडियो बन जाएगी। तो थोड़ा सा रीकैप कह लें या कंक्लूजन कह लें पिछली वीडियो का, जैसे कि पार्ट 1 है, पार्ट 2 है, उसका मैं आपको बताऊं कि मर्दाना कमज़ोरी क्या होती है। तो हमने जाना कि ये 3 किस्म की होती है, यानी कि ख्वाहिश का ना होना, उज़ों में सख्ती का ना होना और जल्दी डिस्चार्ज होना, जिन्हें अंग्रेज़ी में हम लो लबीडो कहते हैं पहले वाले को, जिसमें ख्वाहिश नहीं होती। दूसरे को जो उज़ों में सख्ती नहीं होती, इसको हम एरेक्टाइल डिसफंक्शन कहते हैं अंग्रेज़ी में, और शॉर्ट फॉर्म में से ईडी भी कहते हैं। और तीसरी किस्म को प्रीमेच्योर एजुकेशन कहते हैं, यानी जल्दी डिस्चार्ज होना वक्त से पहले। तो ये वो कंडीशन है और उन वीडियो में मैंने बताई हैं कि ये इसको कब हम बीमारी समझेंगे, क्योंकि इसके मतलब जो भी गलत फहमियाँ हैं वो मैंने दूर की हैं। तो मैं तो यही आपको रिकमेंडेड करूँगा कि आप पहले वो वीडियो देख लें, तो आपको बात बिल्कुल समझ में आएगी। पिछली वीडियो का रिकैप करते हुए अब ये आगे बढ़ाते हैं बात को। जैसे कि मैंने बताया कि मर्दाना कमज़ोरी 3 किस्म की होती है और इसके असबाब क्या होते हैं। अब सेकंड वीडियो यानी पार्ट 2 में जो हमने बात की थी, इसके जो असबाब हैं, यानी मैंने अपने तजर्बे के हिसाब से आपको बताया था कि एक जो होता है इसके असबाब होते हैं वो हकीकी होते हैं, यानी वो रियल पेशेंट हम उसको मानते हैं। हकीकी असबाब में सबसे पहले जो मैं बात करूंगा वो ये होता है कि कोई आदमी खुदा न खास्ता किसी लंबी बीमारी में आ गया और लंबी बीमारी में वो मुब्तला था या अभी मुब्तला है, तो उसमें ये मर्दाना कमज़ोरी भी आ जाती है। आपने देखा होगा कोई बुखार हो जाता है 3-4 दिन, या कभी कभार बढ़ जाता है टाइफाइड वगैरह 3-4 महीने के लिए, तो आप देखेंगे कि उसमें वो ज़ाहिर है अब वो उसी बीमारी में मुब्तला होगा तो ज़ाहिर है उसको ख्याल भी नहीं होगा। और उसके अलावा दूसरी जो बीमारियां जैसे आ जाती हैं, जैसे आप दिमागी बीमारियां कह लें, और इसमें स्पेशली साइकोलॉजिकल नफ्सियाती मसाइल होते हैं। इसके अलावा दिल के अमराज हैं, यानी उसमें दिल का कमज़ोर होना, सही तरीके से खून का न बनना, ये एक टेक्निकल बात है। मायोकार्डियल इन्फार्क्शन, जिस तरह ये बीमारियां होती है। फिर जिगर का मसला आ जाता है। अगर किसी को जिगर का कोई भी मसला है तो इसकी वजह से भी मर्दाना कमज़ोरी हो सकती है। उसके बाद मैदे के अमराज भी हो गए और किडनी के अमराज, प्रोस्टेट के अमराज। तो ये अच्छा, इनका आपस में लिंक भी है, एक दूसरे से लिंकड हैं, एक दूसरे से वास्ता भी रखते हैं। इनकी वजह से मर्दाना कमज़ोरी होती है और मर्दाना कमज़ोरी की वजह से ये अमराज भी होते हैं। वो मैंने इस वीडियो में शायद सेकंड पार्ट में मैंने डिटेल से बात की है इसमें। और इसके बाद जो इसका दूसरा सबब है, रीज़न है, वो है इसकी गलतकारियाँ, जो कि आम तौर पे ख्याल किया जाता है। जो भी फ़ोन वगैरह मुझे मौसूल होते हैं या व्हाट्सएप पे, तो उनमें भी यही बात की होती है कि हमने बहुत सी गलतकारियाँ की हैं, उसकी वजह से हमें ये मसला आ गया है। तो एनीवे, ये सबसे बड़ा मसला होता है। नंबर 1 पे जो ये मसला होता है, अब मैं आपको बताऊं, अगर आप वो डिटेल से देख लें सेकंड वीडियो, तो उसमें काफ़ी लंबी सारी मैंने बात की है, आप वो देख लें। तो बहरहाल उसकी वजह से ये हम गलतकारी की वजह से कह सकते हैं। इसमें नंबर 1 पे पोर्नोग्राफ़ी है, फ़ाहिश फिल्में देखना और उसमें लत में पड़ जाना, फिर वो खुद लज़्ज़ती, मस्टरबेशन और इस तरह। अब ज़ाहिर है एक्सीड की जाएगी, हद से ज़्यादा अगर ये चीज़ की जाएगी तो उसके अफेक्ट पड़ेंगे। सबसे पहले मैदा ख़राब होता है, हाजमा ख़राब होता है। आप देखेंगे इस तरह के जो लोग हैं जो ज़्यादा
اچھا، اس میں صرف مسٹربیشن کی بات میں نہیں کر رہا، اس میں کثرت جماع کی بھی بات کر رہا ہوں۔ یہ تھوڑا کنٹروورشنل بھی موضوع ہو سکتا ہے، کیونکہ کچھ لوگ جو افورڈیبل ہوتے ہیں وہ اگر ڈیلی بھی مباشرت کریں، جماع کریں، تو وہ اپنی قوتوں کو بحال کرنے کے لیے اپنی غذا میں بھی اسی طریقے آپ نے امیر لوگوں کو دیکھا ہوگا کہ اپنی وہ ڈائٹ اچھے طریقے سے رکھتے ہیں، یعنی کہ مغزیات وغیرہ اور اس طرح کا کھانا پینا۔ لیکن میں اگر غریبوں کی بات کروں تو جو لوور ہمارا جو اسٹینڈرڈ ہے طبقہ ہے، تو وہ آپ دیکھیں کہ وہ 2 وقت کا کھانا بھی ان کو میسر نہیں ہے، تو نیوٹریشن وہ کہاں سے لیں گے؟ تو بہرحال یہ ویری کرتا ہے پیشنٹ ٹو پیشنٹ بھی۔ کچھ لوگ ایسے بھی ہیں جو صحت مند رہتے ہیں، اور سیکس جماع کرنا، وظیفہ زوجیت ادا کرنا، یہ کوئی بیماری نہیں ہے، یہ صحت کے لیے اچھا بھی ہوتا ہے۔ اگر اعتدال کے ساتھ کیا جائے تو بالکل یہ صحت کے لیے اچھا ہوتا ہے، ضروری بھی ہوتا ہے، اینٹی ڈپریشن ہوتا ہے بہرحال۔ تو اس میں یہ میں کہنا چاہ رہا ہوں کہ جو اس لت میں لگ جاتے ہیں ہر وقت، یہ فحش خیالات اس میں گھرا رہنا، پھر وہ ڈسچارج ہونے لگتا ہے، جریان کا مسئلہ ہو جاتا ہے، پراسٹیٹ کے مسائل ہو جاتے ہیں، وہ میں نے اس ویڈیو میں ڈیفائن کیا ہے، آپ دیکھ لیں گے۔ تو بہرحال یہ چیزیں ہو جاتی ہیں، یعنی جہاں پہ میں کنکلوژن یہ کہوں گا کہ 2 طرح کے اسباب ہوتے ہیں۔ نمبر 1 پہ حقیقی ہوتے ہیں، جو بھی کسی بھی بیماری کی وجہ سے مردانہ کمزوری ہو سکتی ہے، جیسے اس میں شوگر کے لیے میں نے نہیں بتایا تو یاد آ گیا، میں نے وہ شوگر کی وجہ سے بھی مردانہ کمزوری ہو جاتی ہے۔ تو بہرحال یہ اسباب ریئل ہوتے ہیں، جیسے ہم اپنی زبان میں یوں کہیں کہ یہ معصوم پیشنٹ ہوتے ہیں، کیونکہ انہوں نے کوئی غلط حرکت نہیں کی ہوتی اور بیماری کی وجہ سے انہیں یہ تکلیف آ گئی ہے۔ نمبر 2 پہ جو ہے پیشنٹ جو اپنے ہی ہاتھوں سے اپنی صحت تباہ کر دیتے ہیں۔ پھر اب یہ جہاں پہ جو ہم اس ویڈیو میں ظاہر ہے ہم علاج پہ بات کریں گے، تو اس باتوں کو تھوڑا سا سمجھنا ہے کہ تو علاج ہم کیسے کریں۔ پھر ہمیں شکایت موصول ہوتی ہے کہ یہ ہم نے آپ کی ویڈیو دیکھی، ہم یہ دوائی بھی لے رہے ہیں، پھر بھی ہمیں فائدہ نہیں ہو رہا، یا فلاں کی ویڈیو دیکھی ہے، یا کسی حکیم سے، ڈاکٹر سے علاج بھی کروایا ہے تو ہمیں نہیں ہو رہا۔ لیکن اب کیا ہے کہ اب روٹ کاز پہ کام کرنا ہوگا، یعنی جو یہ دیکھنا ہوگا کہ آپ کے کون سے وائٹل آرگن متاثر ہو گئے ہیں اور کس حد تک وہ متاثر ہو گئے ہیں، کیا ان کا فنکشن کتنا کر رہا ہے، یعنی ان کا وہ کتنا اپنا کام کر رہے ہیں، کیا ہو گیا ہے انہیں۔ تو یہ اصولی علاج ہوتا ہے، یہ لمبا بھی چل سکتا ہے۔ تو یہ میں آپ سے یہ کہوں گا کہ آپ کسی سے بھی علاج کرائیں، آپ اپنی طرف سے کوشش کریں، کوئی اچھا ڈاکٹر ہو، حکیم ہو، ہومیوپیتھ ہو، جو بھی ہو، جس پہ بھی آپ کا بلیف ہو، آپ ان سے رجوع کریں اور اسے ٹائم دیں، تاکہ وہ آپ کی بیماری کے جڑ تک پہنچے اور اسی جڑ پہ کام کرے، یعنی روٹ کاز پہ کام کرے، اور اسے ٹائم دیں۔ آپ یہ اس طرح نہ کریں کہ کبھی اس ڈاکٹر کے پاس، کبھی اس ڈاکٹر کے پاس، پھر وہ آپ خود ہی حکیم بن جاتے ہیں، ہمیں مشورہ دیتے ہیں کہ سر ہم یہ دوائیاں استعمال کر رہے ہیں، تو ہمارے ساتھ اس طرح بحث کرتے ہیں جیسے اب ایسا تو نہیں ہے کہ آپ 1 گھنٹے کا گوگل کر کے یوٹیوب پہ ویڈیوز دیکھ کے آپ حکیم بن جائیں۔ یعنی ہم لوگ جو ہے تقریباً 4 سال 5 سال اپنی زندگی کے پڑھائی میں لگاتے ہیں، پریکٹس کرتے ہیں، ہزاروں مریضوں کو دیکھتے ہیں، پھر اس کے بعد بھی اس کے باوجود بھی ہم ابھی تک اپنے آپ کو کمتر ہی سمجھتے ہیں کہ بھئی ابھی بھی ہم شاگرد ہیں، ابھی بھی ہم اسٹوڈنٹ ہیں۔ آپ لوگ ہم سے اس طرح بحث کرتے ہیں، یہ دوائی یہ وہ، تو اس طرح نہیں ہوتا کہ آپ بہت ساری باتیں دیکھی جاتی ہیں کہ یہ دوائی کتنا افیکٹ کر رہی ہے اور کیا اس کو مطلوبہ رزلٹ دے رہی ہے، نہیں دے رہی ہے، یہ دوائی دی ہے تو اس کا کوئی ادر ایکشن تو نہیں آ رہا، بہت ساری باتیں بالکل اس طرح مینیج کرنا پڑتا ہے یہ سارا کا سارا کیس۔ تو یہ باتیں آپ سمجھیں۔ اب میں ان لوگوں کی بات کروں گا جو اپنی ہاتھوں سے غلط کاریاں کرتے ہیں اور اس کی وجہ سے انہیں پرابلم آ گیا ہے مردانہ کمزوری کا، وہ خود ہی کہتے ہیں، جب بھی مجھے فون کال، SMS، جو بھی واٹس ایپ آتے ہیں، خود ہی مانتے ہیں اور خود ہی اپنے آپ کو ڈائگنوز بھی کر لیتے ہیں کہ ہم نے یہ غلط کاریاں کی ہیں اور اس کی وجہ سے ہمیں یہ مردانہ کمزوری ہو گئی ہے۔ تو ان لوگوں کے لیے ذرا وہ دھیان سے سنیں۔ تو سب سے پہلے آپ اپنی طرف سے ڈیسائیڈ نہ کریں، دیکھیں یہ ایک گناہ ہے، ٹھیک ہے، اگر میں بات کروں مسٹربیشن کی تو یہ تو گناہ ہے۔ کچھ لوگ ایسے بھی ہیں شادی شدہ ہونے کے باوجود بھی مسٹربیشن کرتے ہیں، ان کے اپنے مسائل ہوتے ہیں، ٹھیک ہے، یہ بات اپنی جگہ پہ ہے۔ تو اپنے طرف سے آپ ڈیسائیڈ نہ کریں۔ اب بات ہو رہی ہے مثال کے طور پہ آپ کثرت جماع ہے، یا جماع ہے، وظیفہ زوجیت ہے، یہ تو ہے، فرض ہے، کرنا ہے یہ تو۔
नस्ल इंसानियत के लिए ये भी एक भूख होती है, आदमी की ज़रूरत होती है, आप करता है करे भले। मैंने जैसे आपको बताया कि ये एक खुद एक सेहत के लिए अच्छी चीज़ है कि आप एक हेल्दी जिमा करें। मैं कुछ अल्फाज यूट्यूब की पॉलिसी की वजह से संभल के बाद नहीं वे उन लोगों के लिए। अब ये देखें कि ये अगर हद से ज़्यादा बढ़ जाए, कोई भी चीज़ खाना हो जाए, कोई भी चीज़ खा रहे हैं आप सेहत के लिए, दूध है या चीनी है या रोटी है, अगर आप ज़्यादा खाएंगे तो उसके ज़ाहिर इफ़ेक्ट आएंगे, उसके एक्शन होंगे, वो बॉडी में बढ़ जाएंगे। तो इसी तरह ठीक इसी तरह आप अपनी तरफ से डिसाइड ना करें, आप किसी अच्छे मालिक से मिलें और अपने जहन को पाक साफ रखें। अब खुद ही अपने ऊपर पर यह ख्याल मसलत कर लेंगे कि हमने ये गुनाह, ठीक है गुनाह हो गया, इंसान गुनाह कर सकता है, यानी ये सलाहियत, गुनाह की सलाहियत इंसान में ही है और अल्लाह ताला उसे माफ़ फरमाते हैं। आप उससे माफ़ी मांगे और आइंदा के लिए कोशिश करें। जो भी हलाल तरीके बताए गए इस्लाम में, वो मैंने पहली वीडियो में बता दिए थे कि वो हल भी आप करें, यानी जल्दी निकाह करें और अपने हक़ तक महदूद रहें। और जो भी है, जो भी आपकी सेहत इजाज़त दे रही है, आप अपनी अच्छी डाइट रखें, बैलेंस डाइट रखें। जो भी बैलेंस डाइट है आप वो रखें और इसके लिए मैं आगे में टिप्स दूँगा कि क्या क्या चीज़ होनी चाहिए। तो उन लोगों के लिए ये मैं कह रहा हूँ कि आप जब हकीम किसी डॉक्टर से मिलेंगे तो वो डिसाइड करेगा कि आपके बॉडी में कितना नुकसान हुआ है। आपने अपनी तरफ से कह दिया कि मेरा वो छोटा हो गया है, पतला हो गया है, जड़ में ये हो गया है, टेढ़ा हो गया है, नो डाउट ये होते हैं, बिल्कुल होते हैं, लेकिन इनका इलाज भी है। अच्छा, उसके बाद खुद ही आप कहते हैं कि ये हो रहा है, वो मकसद है कि मैं बीवी के काबिल नहीं हूँ। भाई क्यों काबिल नहीं हो? 28 साल की एज है, 30 साल की एज है, अभी तो आप नौजवान हो तो कर सकते हो। तो एनीवे कहने का मकसद ये है कि अपने तरफ से डिसाइड ना करें, किसी अच्छे डॉक्टर से मिलें, वो काम करेगा, देखेगा कि। और मैं आपको शार्ट में बता देता हूँ, चलिए ये लंबी बात हो जाएगी, तो शार्ट में बता देता हूँ कि जो कसरत जिमा करते हैं या मस्टरबेशन करते हैं, नंबर 1 पे उन्हें साइकोलॉजिकल मसाइल आते हैं, खुद ही अपने ऊपर मसलत कर लेते हैं। पहले आप पाक साफ़ हो जाएं, अल्लाह से तौबा कर लें, नई ज़िंदगी स्टार्ट करें और एक हिम्मत और हौसले के साथ स्टार्ट करें। इंशाल्लाह आपके प्रॉब्लम ठीक हो जाएंगे। अच्छी डाइट रखें। मैं नहीं समझता कि आपको किसी दवाई की ज़रूरत पड़ेगी, फिर भी अगर आपको दवाई की ज़रूरत पड़ती है तो आप अच्छे किसी डॉक्टर से मिल लें। क्योंकि इस तरह मैं अगर आपको इलाज बता दूं, बहुत सारी वीडियो मैंने रखी हुई हैं जो कि मर्दाना कमज़ोरी पर हैं, मेरे ख्याल में 4-5 वीडियो हैं, मुकम्मल कोर्स भी दिया है मैंने। तो उसके बावजूद भी शिकायत आती है कि हमें ये दवाई में फ़ायदा नहीं हो रहा। तो मसला ये है कि जब उन लोगों ने मुझसे डायरेक्ट मुझसे कंसल्ट किया तो पता चला कि इनका मैदा ख़राब है, मैदे में तकलीफ़ है, मैदा सही तरीके से हज़म ही नहीं कर पा रहा, कब्ज़ है ने, यानी डाइजेस्टिव सिस्टम सारा इनका डिस्टर्ब है। जब मैंने उन पे काम किया तो ऑटोमेटिकली दूसरे मसाइल भी हल हो गए। तो ये बात मेरी समझे आप, तो इस तरह होता है। नंबर 1 पे साइकोलॉजिकली प्रॉब्लम आते हैं। साइकोलॉजिकली आपने खुद से करें, इस्लाम में आ जाएं, जहाँ साइकाट्रिस्ट को दिखाएं। साइकाट्रिस्ट आपको क्या देगा? वही नींद वाली दवाइयाँ देगा। इसका अच्छा हल यही है कि आप अपने तरफ से कोशिश करें, हिम्मत करें और इसको इस्लामी लिहाज से आप इसको रूहानियत की तरफ आ जाएं और इसको आप दीन की तरफ, यानी कि नमाज रोज़ा पाक साफ रखें, अपने ख्यालात को तौबा कर दें। ये एक चीज़ तो ये हो गई साइकोलॉजिकल का हल, ये मैं बता रहा हूँ आपको। सेकेंडली, इंसान का मैदा ख़राब होता है कसरत जिमा की वजह से, रतूबतें कम हो जाती है, जैसे पुराने हकीम कहते थे रतूबतें कम। क्योंकि मैं आपको बताता हूँ कि जब आदमी ये गलत कार्य हद से ज़्यादा करता है तो ना सिर्फ ये जो भी मैंने आपको बताया, दिल, दिमाग, जिगर, गुर्दे, मैदा और साथ ही साथ हमारा जो हार्मोनल सिस्टम है वो भी डिस्टर्ब हो जाता है। ये बड़ा एक इशू होता है जो कि एंडोक्राइन सिस्टम हमारा होता है, हार्मोनल सिस्टम होता है, यानी पिट्यूटरी ग्लैंड हमारा दिमाग में होता है, थायराइड ग्लैंड होता है, गुर्दों के ऊपर ग्लैंड्स होते हैं, एड्रिनल ग्लैंड जिसे कहते हैं, प्रोस्टेट ग्लैंड होता है। तो ये सारा का सारा ग्लैंडुलर सिस्टम कहलाता है और सारा ये हार्मोनल सिस्टम भी है, अपने अपने हार्मोन भी रिलीज़ करते हैं बॉडी में। तो इनका जब अनबैलेंस हो जाता है, मिसाल के थायराइड अगर आपका अनबैलेंस हो जाए तो क्या होगा, यानी अगर वो एक्सीड हो जाए, हाइपर हो जाए, यानी तेज़ हो जाए, तो उसमें भी प्रॉब्लम आ जाएगा। अगर वो हाइपो हो जाए तब भी प्रॉब्लम आ जाएगा। तो उसमें कैल्शियम, यानी कि वो विटामिन डी का अमल जो है वो ठीक से नहीं होता, ये मसाइल होते हैं। बाद में जो हमारे सेक्सुअल आर्गन है वो सारे डिस्टर्ब हो जाते हैं। तो ये अपनी जगह पे बिल्कुल सही बातें हैं, लेकिन इसके आप कैसे ठीक करेंगे? आप
یہ میں آپ بتاتا ہوں۔ اگر آپ نے میرا کوئی بھی ویڈیو دیکھ رہے ہیں، جیسے مردانہ کمزوری کے بارے میں بتا رہا ہوں، تو میرے خیال میں 4 یا 5 ویڈیو میں نے ڈالی ہیں۔ ایک تو مکمل کورس بھی ڈالا ہوا ہے میں نے، اور ایک ہربل بھی کورس بھی ہے۔ تو اگر آپ اسی کو دیکھ کر اپنا علاج کر رہے ہیں، سیلف میڈیکیشن کر رہے ہیں، تو میں آپ کو کہوں گا کہ آپ ساتھ میں میدے کا بھی کوئی ریسیپی لے لیں۔ جیسے میں نے بہت سی میدے کے بھی شیئر کیے ہیں ویڈیوز، تو ساتھ میں میدے اور جگر کا۔ اس کے لیے ہیپاٹولیو بی ایم کمپنی کا بہت اچھا سیرپ ہے۔ اس کے علاوہ میکٹم والوں کا ہے، کینٹ والوں کا ہے، لیکن میری اپنی پریکٹس میں ہیپاٹولیو بی ایم کمپنی کا رہتا ہے۔ اور اس کے علاوہ میں اپنی بھی میڈیکیشن بناتا ہوں، کمبینیشن اپنے بھی بناتا ہوں، ویری کرتا ہے پیشنٹ ٹو پیشنٹ۔ بہت سے لوگ ہمیں کہتے ہیں کہ یہ ہمیں یہ بتا دیں آپ۔ بھائی بتایا تو ہے سارا، میں نے ویڈیوز ڈال دی ہے، اپنے راز تو سارے بتائیں۔ اب مسئلہ یہ ہے کہ یہ ہم نے ایوریج پہ ایک ویڈیو بنائی ہے، ایوریج سمٹم پہ۔ اب کوئی مجھ سے کنسلٹ کرائے، اب اسے دماغی کمزوری ہو یا دل کا عارضہ ہو، تو میں تو اسے اسی طریقے سے ڈیل کروں گا، یعنی اس کی میڈیکیشن اسی حساب سے ہوگی۔ تو یہ تھوڑی بات سمجھیں کہ ہم نے جنرل سمٹم پہ رکھے ہوئے جو بھی۔ ابھی اس ویڈیو میں کوئی بھی دوائی ریکمنڈیڈ نہیں کرا، اپنی ویڈیو کا حوالہ دے رہا ہوں۔ آپ اگر ویڈیو دیکھ کر لے رہے ہیں تو ساتھ میں میدے کا بھی آپ لے لیں۔ بہت سی ویڈیو، میرے خیال 5-6 ویڈیو میدے کے حساب سے بھی رکھی ہوئی ہیں میں نے۔ اگر کوئی انڈیا سے دیکھ رہا ہے تو میں نے بجین کمپنی کی ایک پروڈکٹ ہے، 1-2 پروڈکٹ ہیں جو میدے اور جگر کے لیے ہیں، تو وہ ساتھ میں وہ بھی استعمال کر سکتے ہیں۔ تو یہ یہاں پہ بات ہو گئی۔ یہ جانے جو دوسرا سبب ہے غلط کاریوں کی وجہ سے، اس کے بارے میں تھوڑا سا میں نے آپ کو علاج بتایا ہے یہ۔ اور اس کے بعد جو پہلا سبب ہے، یعنی کہ کسی بھی آدمی کو کسی بیماری کی وجہ سے، شوگر کی وجہ سے فار ایگزامپل ہم کہہ دیتے ہیں، شوگر کی وجہ سے اگر نامردی آ گئی ہے، کوئی بھی کنڈیشن آ گئی ہے، لو لبیڈو ہے، ای ڈی ہے یا پریمیچور ہے ایجوکیشن، تو ظاہر ہے وہ پہلے تو اس کا شوگر کا علاج ہوگا۔ اور ان کے لیے، اگر شوگر والوں کے لیے میں کہہ دیتا ہوں کہ جو یہ ہمارا نسخہ ہے، جو بھی نسخہ میں نے رکھا ہے، بھلے وہ ہربل ہو، یعنی یونانی آیورویدک میں نے جو رکھا ہے وہ ہو، جائیں ہومیوپیتھک ہو، یہ اگر ساتھ میں اپنی دوائی کے ساتھ لے رہے ہیں تو انشاءاللہ یہ شوگر پہ بھی فائدہ کرے گی، یہ انہیں نقصان نہیں کرے گی۔ یہاں اس ویڈیو میں کوئی بھی ایسی دوائی آپ کو بتا نہیں سکتا۔ میرے خیال میں آپ سمجھ رہے ہوں گے ان کا علاج، یعنی مردانہ کمزوری کا علاج ظاہر کنڈیشن کے اوپر ہے، تو یہ کنڈیشنل ہوگا۔ باقی میں نے ویڈیوز رکھ دی ہیں، آپ اس میں سے اگر آپ کو دماغی کمزوری ہے، جگر کا کوئی مسئلہ ہے تو وہ بھی میں نے بتا دیا، اس حساب سے ڈیل کریں۔ تو یہ آج کی ویڈیو میرے خیال میں آپ کو سمجھ میں آ گئی ہوگی۔ امید کرتا ہوں یہ ویڈیو آپ کو اچھی لگی ہوگی۔ اچھی لگی ایسے لائک کریں، شیئر کریں، چینل کو ضرور سبسکرائب کریں۔ اگلی ویڈیو تک کے لیے السلام علیکم ورحمۃ اللہ۔